टेंशन कितनी है, मतलब नणद जद की आ रही, अपनी भाभी लोग बैठी है। तो क्यों छेड़ करा ना? चढ़ाया रखा चाह के। तेरे को क्या दिक्कत है क्या कुछ? देख, तेरे को बोलने का तरीका देख मम्मी इसका। आपको दिक्कत है क्या कुछ? चल, बाजा। तो रहने दे मम्मी, ना बक बक करा, तने बेरा कोनी के इसका। इसने मेरी बहुत बदनामी करवा ली पूरे समाज में, मतलब कुछ करवा रख्या, जाई तो हमारा सारे बीमार रहे। दवाई ले ली है आज प्रिया तै, दवाई मम्मी देवेगी, क्योंकि मैं रोज देऊँ दवाई। आज मम्मी नु बोले, नु कहा, मेरी बहन आ रही है, हम दोनों जने दे देंगे दवाई। चम्मच ले ली, चलो वही दे दे, ढक्कन के लगा देगा। तो भाई बच्चे पर ले वाले में अब पूरा माना पूरे। और मेरी बहन भी भाई और जद की आ रही, प्रिया धोरै बैठी। देखो, कहीं मेरी बहन सबक लेना चाहिए, उधर से उधर थाना कुछ और लेना चाहिए कि देखो, बुरे वक्त में ना भाभी बहन बना रखी, और भाभी है ना, मतलब ननद है ना, अपनी भाभी लोग कैसे बैठी है, कैसे सेवा करे, आज के टाइम में कोई नहीं करता। तो ये अच्छी चीजें भी सीखनी चाहिए आपने भाई। बुरे वक्त में अगर भाभी का कुछ हो जावे, ननद का कुछ हो जावे, तो बुरे वक्त में साथ हमेशा देना चाहिए। यहाँ पे देखो भाई, मतलब कि कितना अच्छा लगा है। टेंशन कितनी है, मतलब ननद जद की आ रही, अपनी भाभी लोग बैठी है। और बैठा है का देख, पीछा सा हाथ ला के देख ना मम्मी। चला, ओ छाती से थोड़ा और मसला सीधे हो जाएगा, ठीक। थोड़ा सा और। चम्मच के नशा ही पी लेंगे। कोई नहीं, नहीं पी लेंगे। पी ले, पी ले, पी ले। लेटे लेटे को हो जाना, फंस जावा कहीं फिर। थोड़ा थोड़ा। मम्मी और मेरी बहन जान लाग रही है, कुछ काम जावे, क्योंकि भाई पहला भी हमारे घर में नु कोई थे भाई, मतलब कुछ करवाए रख्या, जाई तो हमारा सारे बीमार रहे। तो भाई मेरी मम्मी मेरी बहन ने लेकर जावे, कोती कुछ बैग रखे हो घर में, तो भाई मम्मी राम ते जा, जल्दी आ जी, मन्ने तो भाई, उसका ख्याल रखे माड़ा सा। मैं उरी हूँ, प्रिया लो, ना, ना। फिर वही बात हो जा, माड़ा सा थोड़ी देर राखी, तन तेरे जीजा भी आता हो रात। मैं उरा ही हूँ, मैं कड़ी नहीं जांदा, इतना सा पैरा भर, जब मैं इतना सा भी दूर नहीं हुंदा प्रिया तै। ठीक है, फिर मैं ही बावा, थोड़ा बहुत आए ना बाजार में, तो ये छोरे के लिए आऊंगी। ओ माँ का कुछ हो जा तो फिर बच्चे बाप ने कैसे संभालने पड़े, कितनी मुश्किल हो है। तो भाई दीव ने मैं किस तरह रह रहा हूँ, मन्ने नहीं पता भाई, है ना। और मेरी मम्मी तो भाई स्कूल में जाए करे, ये छुट्टी खत्म हो जाएगी, मेरी मम्मी स्कूल में बिक जाएगी। कनिक्स तो जावा भाई, फिर सुबह उठना, पहला प्रिया उठे करे थी, कनिक्स ने तैयार करे करे थी, हैं, फिर रोटी पानी दे करे थी, मेरी दादी ने दे करे थी। और ईब सारा सौदा मना करना भाई, मैं हो रहा, मैं ना सारा सौदा करना पड़ेगा भाई। ईब कनिक्स को भी तैयार करना पड़ेगा सुबह, और फिर भाई दीवू को भी संभालना। दीवू तो बहुत शरारती है, जब तो मेरी दादी भी संभाल ले करे थी दीवू ने, पर इब तो मेरी दादी भी कोनी भाई। मेरी दादी बहुत ज्यादा बीमार है भाई। मेरी दादी दूसरे तीसरे दिन फोन करा, फिर उस तनु ही दिखाना पड़ा मेरी दादी का भाई सब कुछ ठीक है। ज्यादातर तो मेरी दादी दीवू का जीवा मरा भाई। मैं ले ना मान दीवू का इतनी दिक्कत हो, इस दीवू का मतलब कि उल्टी सुल्टी लग गया, तो फिर भाई हमने मेरी दादी को कुछ नहीं बताया, नहीं तो वह बेचारी वो एक तो बूढ़ी और इतनी टेंशन, फिर ऊपर तो और दिक्कत हो जाएगी उसका। के करा भाई, घर में बुरे हाल हो रहे हैं। तो फिर आप लोगों ने मेरी बहनों, ये मैं सच्चाई तो दिखाऊंगा आप लोगों ने, ये मैं पीछे नहीं हटूंगा इतना सा भी। इसने मेरी बहुत बदनामी करवा ली पूरे समाज में, सारों को इन्हें मेरा विश्वास खो दिया। जो गलत है उसने कोई कंधा नहीं है, और मन ने मेरे पीछे लोग सारे पड़ गए, भाई तो कुलदीप तो गलत है, तो गलत है। तो भाई या एक औरत है, इसी करके इस तै कोई कुछ कंधा को नहीं कहे। मैं मानू भाई, मैंने शादी करी है इस तै, मैं मान ला रहा, भी कहना रहा, कोई बात नहीं, मैं प्यार तै रह गया तने, रो तो आराम तै रो, पर हर एक चीज में छोटी छोटी बात में लड़ाई क्यों करे? लड़ाई करने तै क्या मिल जावेगा? ये भी ना मैं ज्यादा परेशान कर गया, इसी करके मेरा अंदर तो हुआ नहीं, मैंने के नहीं करे इस गल्ला, गाड़ी मैंने बेच दी इसके प्यार में, घर मैंने बेच दिया, सब कुछ दिलाया, अरे म्हारा बादल पैट गए, हो गए, वो हो गए। बच्चो होया था अपना, इसकी माँ तै दे आई है, और आराम तै बच्चा तो अपनी माँ धोरै, आगे वो टाइम मेरी माँ का जी कोनी लगता, बच्चा दे दिया, बच्चो गया था, इब आराम तै अपना उरै आ रही है, इसकी माँ ने भेज दी, जा इब तो बेटा, बच्चे ने मैं संभालूंगी। तो एक बार सारी वीडियो पिछली ठा के मैं लिया लियो, ई बार ना रोना, दोनों एक के हैं। अरे ये बीच में भेजी थी, अभी नहीं भेजी थी, पूरा प्रेशर डाल के, तने वो करवा दूंगी, ये करवा दूंगी, वो करवा दूंगी। ये मेरे तै भी थोड़ी पीछे सपोर्ट है, जै ना मैं इतना कुछ बोल पा रहा हूँ, नहीं तो इसने बहुत दाब गया था। मन्ने भी इसकी माँ की रग पै रही है। ये कुछ दिन हो गए किसी ने मरता भी, भगवान के करे साथ देवे, तो मन्ने भी रग पै गई इनकी, मैं भी पूरे, मैं भी चुप नहीं रहूंगा, बहुत कर लिया ना भाई। मैंने कहना है, प्यार तै रहो, लड़ाई झगड़ा कुछ नहीं धरया तो। प्रिया गेला क्यों बैर द्वेष लगता, रहना रहो, मैं कौन सा तन्ने नू कहना भाई, चाव होता है, कितना बढ़िया लगे भाई, प्यार से रहो यार, है ना। इन बच्चा ना देख कर राजी, किसी ने देख कर राजी, बस मैं सोचा मैं ही कर लूँ, मैं ही कर लूँ। या तो मैं सोचा भाई शादी करी थी, इन्हें फंसा दे, 15, 20, 30 लाख रुपया ले ले और इन्हें कंगाल बना कर ठोकर मार, बस या चाह है यार, है ना। तो ये तो भगवान सब देखा भाई, दूध पानी सब छाना है, भगवान सब देखेगा। मेरी बहन जो इतनी मेरे साथ में, प्रिया के साथ में, वो सब देखने लायक रही है। हाँ, भगवान उनकी बददुआ मिलेगी नहीं जल्दी ना, जब बेर लाग गए ना। तीन चार बिजली फूक फूक का। तेरी मम्मी तो क्यों छेड़ करा ना? ने चढ़ाया रखा चाह के। तेरे को क्या दिक्कत है क्या कुछ? देख, तेरे को बोलने का तरीका देख मम्मी इसका। आपको दिक्कत है क्या कुछ? सोने समझा इन्हें कुछ। पीछे के चाय तो बना रही हूँ, क्या हो गया फिर? देख, मेरी बात सुन। दूध आवे सारे इसके भीतर में उतरा है, हाँ, मेरे भीतर में उतरा है। मेरी बात सुन। सारा तो प्रिया के भीतर में उतरता है। सारा तो वो पीती है अंदर पड़ी पड़ी। देख, हाँ। मन्ने तो इसीलिए बुलाए थे, मैं, मतलब सोनी, अमर, जीजू, इन्हें समझाऊंगा, या तो थारे पे भी भारी पड़गी। समझ या तो थारे पे भी भारी पड़गी। थोड़ी समझा थी, या तो और सही कहो है। कितना दूध लाऊं, सारा इसके आलम लगा, ठाओगी मिनट में चाह पीऊंगी मैं तो। ठीक है? मम्मी खड़ी। चल कोई नहीं, पीण देना था, हम चलो घर। तो चलो। पी लेने दे, बना देना, चाय बनावा, जो मर्जी चाय बनाओ, कुछ खाओ, तब भी इनको प्रॉब्लम है, पता नहीं क्या ऐसे बंदे हैं ये। रहने दे सोनी, चल कर देना अपना काम। इसका तो आग लाग रही है। रसोई में बड़ी रहे, सारी दिन ना, सामान आया, कुछ करने दे दियो। इसका कब्ज मारी सारी रसोई। दूध तो गेर ले इसमें, अगर नुई जान लाग रही है। दूध भी कहाँ, पता नहीं कहाँ लुको कर रख दिया इन्होंने। रहन दे, लुको कर रख रख्या। कड़ रख्या मम्मी दूध? और क्या? दे दे, तो दे दे, दे दे। इसमें। ऐसे ही। तो रहने दे मम्मी, ना बक बक करा, तने बेरा कोनी के इसका। देख, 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 देख। तो पी खा, मैनू नहीं गंदा, चाहे दूध, मेरी बात सुन, तो दूध की, चाय की जगह चाहे दूध पी ले, पर म्हारा खून ना पीवे, प्लीज। अच्छा। रिक्वेस्ट है। प्यार तै लड़ाई झगड़े में कुछ नहीं धरया, कुछ धरया नु बता, कुछ धरया। मन्ने तेरी कितनी हेल्प करी है, करी है कि नहीं यार? तन्ने को मेरा सब कुछ खत्म हो गया, बादल पाट गया, मेरी माँ बच गई, मैंने सारा कुछ करया तेरे लिए, ठीक है? पर तो ये हमारे घर में, मतलब, प्रिया के पीछे ये भी तो फालतू बोलते हैं, कभी कुछ खाओ तब बोलते हैं ये, पता नहीं को क्या दिक्कत है ऐसा। ठीक है, तोनू का नहीं बोलना, मैं कैमरे लगवा दूंगा, ये नहीं बोलेंगे, पर तो भी ना बोलना। बोल दे, बोल ले। ये ठाका उसका गला ना, उरे बैठी बैठी उसका गला के कर, गोटन आप चले जाओ, नहीं ये चाय ऐसे ही जाएगी। देख ले। चले जाओ आप यहाँ से। देख ले इसकी। नुका या सुधरेगी। चले जाओ आप यहाँ से, जाओ। हाँ, ये घर में बड़का नहीं मारा, नाश करन वास्ते आ रही है। ले जा सोनी ना, ले। नाश करन आ रही है। चल, ये तो घणी बोल दी रहा। दे कर ले, कुछ नहीं, तो मेरी बहन है, कुछ की तो इज्जत कर ले, के होएगी वा? भाई, इस तरह की है। आप अपनी मम्मी को समझाओ। क्या समझाऊं? क्या बोल रही है आके? चाय तो बना रही हो, कौन सा मैं कुछ कर लिया मैंने यहाँ पे ऐसे ही। तो भाई, बर्तन मामले सब बना आया हूँ, के करूं भाई, के ना करूं। दो दो ब्याह करवाया गया, बर्तन भी मना, कपड़े भी मना धोने हो रहे। जब तो बड़े बड़े ख्याल आवे थे कि दो दो पत्नी होवेंगी, हैं भाई, एक सेवा इधर तक करेगी, एक सेवा इधर तक करेगी, राजपाट होएगा। पर भाई, इन रिलेशन प्रलेशन के चक्कर में, पर घर वाले बाहर वाले के चक्कर में घर का नाश देखो किस तरह होने लग रहा। सारी चीजा पर कब्जा या जमावा है। सारी मेरी गलती है भाई, मैंने अपनी पत्नी को धोखा दिया, तो हाथ जोड़ के मैं माफी मांगू। और मेरी बहन, आप भी बचो, आपके पति तो देवता मानो और पति हमें भी अपनी पत्नी को लक्ष्मी मानो। प्रेम प्यार से रहो, लड़ाई झगड़े नहीं होने चाहिए, नहीं नाश हो जावे घर का। तो मेरी बहन, चैनल पे पहली बार आए हो तो आपका भाई चैनल को सब्सक्राइब करने के लिए बोल रहा है। सबसे पहले आपको वीडियो देखने को मिलेगी अगर आप सब्सक्राइब करके सब्सक्राइब वाले बटन पे दबा के रखोगे और फिर घंटी आइकन आएगा, उस पे ऑल पे क्लिक कर लोगे, तो जब भी मैं वीडियो अपलोड करूंगा तो आप सबसे पहले देख पाओगे। और जो मेरे लाइव में चल रहा, आप देखते रहना मेरी बहन, क्या क्या कुछ कुछ होता है दो दो घर वालियां के चक्कर में। नाश हो जावा मेरी बहन, नाश। वो नाश थाने दिखाऊंगा कि भाई बाहर मुंह मारे तक एक के नाश हो।